बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। खुदा हमेशा खुश रखे अम्मा। बुलाए मैं हो दिलबर प्यारा दुख दर्द दिना तो न्यारा दुख दर्द दिना तो न्यारा तो मुहरो मटाए बुलाए मैं सावणी दो रिम झिम दी सावणी दो वरी दिलड़ी तड़पाई दो हाल दिसी मुंहिंजा कंदा रोज ही मस्त नज़ारा कंदा रोज ही मस्त नज़ारा तो मुहरो मटाए बुलाए मैं छिड़न प्यार ओ प्यारा पखियरा अज विछड़न प्यार दिल में लिखल गम सब दुमन प्यार नैणन मां वहन था अल्लाह नीरन जा नित नारा अल्लाह नीरन जा नित नारा तो मुहरो मटाए बुलाए खार रहो गम में न को गम खार रहो ऋण में रुलाए प्यार
साथ दिनो थींदा साथी सूर सहारा थींदा साथी सूर सहारा तो मुहरो मटाए बुलाए ओ दिलबर प्यारा तो मुहरो मटाए बुला कुछ खा पी। पुत्र मां तुझा दुख सूर सब समझा दो। तुझी मां भी आसमान ते चढ़ियल हुई। इन्हनि ज़ालिमनि खे कहिड़ी ख़बर त प्यार जो को मुल्ह कोन्हे। पुट जी गिटीअ में प्यार जो बहल विझी खूब वॼाए बुधी नथो मरी पुट सां अहिड़ियूं ॻाल्हियूं कंदे चवां थी जूं मारूं त औलाद तां कुर्बान पियो थींदियूं आहिनि पर तो पंहिंजे हथ तां औलाद खे कुर्बान करे छॾियो। अरे कहिड़ी मां आहीं तूं? इन पथियरनि प्यार मां हिकिड़ो आखेड़ो अॾियो। नूरीअ जी मां अणॼाणाई करे उनखे ड्राहे छॾी ऐं तो हुनखे हणी साड़े छॾियो। चङो चङो ॿई पीउ पुट भाकुर पाए खूब रोअंदा रहो पर ख़बरदार जो हिन कंदा तुंहिंजो नालो हिन घर में वठो अथव। वक्त भाॼाई संभाल पंहिंजी गुॾीअ खे अदा तोखे पंहिंजी शादीअ जी सूखड़ी ॾिनी आहे सुठी आहे न थोरो त मञ मुंहिंजो। सलाम। वालेकुम सलाम। आहे हिन में ख़बर न आहे साईं। चङो तूं वञ। खिदमत में जनाब गुलामुद्दीन खत पढ़ण खां पोइ इहो न सोचींदा त मां केरु आहियां ऐं किथे आहियां पर एतिरो ज़रूर ॿुधाईंदसि त मूं पंहिंजी तालीमी ज़िंदगीअ जा कई साल अव्हां जी शफ़क़त पाछी गुज़ारिया आहिनि। मां अव्हां जी एहसानमंद आहियां जो अव्हां मूंखे इल्म जी रोशनी अता कई आहे। मूं पंहिंजी ज़िंदगीअ जो हिकु बेहद ॾुखोईंदड़ वाक़ियो हिन अव्हां ई ॿुधाईंदा त तव्हांजो ॾिनल इल्म जो ॾियो कीअं विसायूं। ख़ुदा जे वास्ते धरतीअ जे मज़लूम थियण जी मदद करे ऐं पंहिंजे किताबनि जे ज़रिए उन्हनि हज़ारनि नियाणियुनि खे बेमौत मरण खां बचायो जेकी बेगुनाह हूंदे बि गुलनि जे सेज ते फांसियूं थियूं चाढ़ियूं वञनि। अव्हां जी दुआनि जी तलबगार हिकु ॾुखोई